राम राम सा। आज मैं आपने इदक मासा री कथा हुणाऊं, तो बहुत ही पुरानी कथा है ने बहुत ही ज्ञानदार है। आ कथा काई करियो कि पुरानी कथा है, तो शास्त्र रे मायने आ कथा है। तो कथा तो अनेक है, बातों अनेक है, पण आपो शास्त्र री पुरानी कथा है, तो आप मैं पुरानी कथा आपने तो बताऊं, तो आप ध्यान लगाए ने आगे वागे हुणजो, बहुत ही बढ़िया है। तो एक अब मैं कथा बताऊं आगे। तो एक छोटो गांव है, तो छोटा गांव रे मायने काई करियो कि एक दादी ने एक पोती रेवता। दादी पोती रेवता तो काई करियो कि एक वा दादी काई करियो, उणने नेम झेलियो। जको वा इदक मावा आवतो तो नावती, और नेम झेलियोड़ो वा 12 मास नावती। 12 मास जाती ने मिंदरो जाती, मिंदर भगवान रे मिंदर जाती, पीपल हींचती, बड़लो हींचती, तुलसा हींचती, सुबह भेगी उठती, तो वा काई करती कि तारो तारो हिनान कर लेती। तारो तारो हिनान कर और वा विने नेम झेलियोड़ो जको हमेशा रो नेम झेलियोड़ो, कोई यूं नी कि भाई इदक मावो आवे जणे नाव। वा दादी कोई नावती तो वा पोती देखती। वा पोती कहे के दादी जी थे हदी हदी है जको रे बेगा हिनान करो अन पछे है जको मिंदरो जावो अन मैं थोरे मिंदरो हालूं। के बेटा, के थारू तो कोई बात पर तो ले कासना रेवे कोनी, एन थारू भूखो रेवीजे कोनी। मैं तो मिंदरो जाऊं और मैं तो कथा करूं और मैं मिंदरो जाय जून पछे मैं वो भरत खोलूं, थारू बेटा एड़ो नी रेवीजे। के नी, के मैं तो मैं ही हालूं के। के वा हाल जा के, तो मैं कथा करूं जको कथा जरूर हुण लेजे, हाल जा। वा गी, हाथे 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 गी, तो वा दादी जी काई बेगा उठिया, अने बेगा उठने हिनान हंपाड़ा कर कराई, अने तुलसो हींचता, बड़लो हींचता, पीपल हींचता, अने वा मिंदरो जाता, विष्णु भगवान री पूजा करता, शंकर भगवान री पूजा करता, पार्वती री पूजा करता, महालक्ष्मी री पूजा करता और गजानंद री पूजा करता, सब देवताओं री वा पूजा करता। यूं करने वा हेठा बेन लोटो लेन, पाणी रो, जल रो लोटो लेन कथा हुणता। तो वा कथा हुणता तो वा दादी केवती और वा पोती हुणती, हुणने वा घरे आवता, घरे आवता। यूं करता करता काई हो, इदक मावो नावता जको इदक मावो रेगो पूरो। अने यूं तो 12 मास करता जो करता ही जा हिनान। अने मिंदरो जाता ही जा। इदक मावो रेगो पूरो। पूरो रियो जको वे गांव रा हेंग काई करियो कि इदक मावो नावता जको वाणो पूरो रियो। अब पोती काई करियो, रमती रमती बारू पाछी घरे आई। के दादी जी, दादी जी, के मैं रस्ता रे मायने आऊं ढूकी जको लुगायां हेंग है जको थैला ले लेन जावे, जो मैं पूछ्यो कि थे ही जाओ। के मो तो इदक मावो पूरो रियो जको मो तो गंगा रे घाट जावां हिनान करने। जको उठे मोरे दान पुण्य देन आवां, उठे मो हिनान कर। जको के दादी जी आपो ही हालो के। के बेटा, के अबे आपो कठू हालो न कीकर हालो न, वे तो गिया परा है लोग न अब कीकर हालो। के नी, के दादी जी हालो के, अपने ही है जको रे, इदक मावा रो पुण्य रही जो, अपने हरदा रही जो दे देवो, अने आपो ही हालो। के हालो के बेटा। बा वे गिया जको धर्मसो, धरकोसो आगे पाड़ा ही जाता, कठे गाड़ियां कठे साधन। पाड़ा ही वे तो धर्मसो, धरकोसो, हेंगी फिर रिया वे धके जान वे, जान थैला थैली हेठा मेलिया, जिते है दादी पोती दोनों पूगा। ऐ जाय ने बेम्बो हेम्बो खाय खवाय, एने आसन लगाय, एने पछे वे काई करियो के वे, क्योंकि आपे गंगा रे घाट स्नान कर लो और वो अधिक मावो नहाय लो, पछे आपो कथा करो। बा वे काई करियो के वे नहाय नुई ने वे वाड़ा कथा करे रे वे। जिते काई करियो के वे दादी पोतियो स्नान करे, जिते एक हेठ आयो। हेठ आयो जको कियो के कोई मारे धर्म री बहन बणो कोई, कोई मारे धर्म री बहन बणो कोई, कोई मारे धर्म री बहन बणो कोई, कोई मारे डोरो बांधो, कोई हुआ ही नी परे। कुण ही नी केवे कि मैं धर्म री बहन पण मैं डोरो बांध। अबे वो तो कोई खाई नी परे। वो फिरतो, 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 फिरतो ठेठ पहली तीर आयो, इण तीर आई ने वे दादी पोतियो इनान करन बारे निकली। अन वे तीर मातू बारे निकली ने वे वो आयो हेठ। के बाई जी के दासा, मारे धर्म री बहन चाहिजे, जको कोई मारे धर्म री बहन बण जावे तो कितो बढ़िया रेवे, मारे धर्म री बहन कोनी। जण कियो के थे? के मैं तो हेठ हूँ के। के बासा के, ये क्यों, मैं तो चार बार बांध दूं डोरो। अने मैं धर्म रा भाई, अठे मारे धर्म रे गंगा रे घाट धर्म रो भाई बणे, मैं तो घणी खुश हूँ। वा तो झट काई करियो के वा पूजा तो वा पोती करती जी, वा मेहंदी न बीजी न हैंग मायने सामग्री थाली में हती जी, लेने झट तिलक काढ़, अने वा तो दादी उने मोली रो डोरो बांध दियो। डोरो बांध दियो तो झट के डोरो बांधतो ही कियो के बाई के आज थे मारे धर्म रा बहन हो, अने थारी पोती ने पनावो, जण मने याद करजो, जको मैं थो आऊं। के आप कठा रहो, मैं कठे याद करूं, काई करूं? के विजयनगर मारो गांव है, अने रामचंद्र मेरो नाम है। जको विजयनगर में मैं रहूं, अने रामचंद्र हेठ मारो नाम है। बस, के कोई बात कोनी, करो सा, टेम आयो याद करो। बा दोनों दादी पोतियो आयगी घरे। अबे बा पोती रेगी मोटी। पोती मोटी री, तो जब वो तो तिलन तिल वो तो जब मोटी रेवण ढूकी, तो अब दादी रे तो दिमाग में टेंशन बढ़गो। टेंशन बढ़गो। तो हाचा मनू जमू ही भगवान विष्णु भगवान री सेवा करे और भगवान ने याद करे, तो भगवान विष्णु भगवान री विने बढ़ जावे टेंशन के मारो भगत हाचो है। अबे उने भगवान विष्णु भगवान री बढ़गो चिंता, चिंता बढ़गी भगवान विष्णु भगवान रे के आ ही तो बूढ़ी माय रो होच करे, मारो भगत हाचो, अने जमू मने जल चढ़ाए बिना, मने भोग लगाए बिना भोजन ग्रहण नी करे, तो मारो भगत हाचो है। अबे मैं काई करूं? भगवान विष्णु भगवान ही चिंता करे, अने वे जिता देवता जो वे ही चिंता करे। अब काई करो? भगवान महादेव जी ने जल चढ़ाता वे ही चिंता करे, तुलसी ने जल चढ़ाता वे ही चिंता करे, पीपल रे नीचे 33 करोड़ देवता रो वासो तो वे ही चिंता करे। अबे काई करियो, सभी चिंता करे। अबे वे ब्याव करने ढूका तो विने छोरी ने देखण आया। छोरी ने देखता ही विने छोरी रे माथे निजर नाखता ही वे तो हाँ भर दी कि आ तो लड़की माने दे दो सा, अच्छी बढ़िया सील संस्कार अच्छा है, अने लड़की चोखी है, आ तो माने दे दो। हांकार भर दियो। के बा के 2-4 दिनों में हावो भेजाई दूं, अने आपरा हावो ठोणे आई जिन थे ले जीजो, आईने मैं हमचार कर दूं, आईने हावो लिखूं, जको मैं हावो ले जीजो। बिरामण ने बुलायो, बिरामण ने बुलाई और हावो लिखियो, हावो लिख लिखाई अने भेज दियो। भेज दियो तो लेगा, लेगा तो हावो गी परो। अबे वा होच में पड़ गई, कियो नी तो मारे कने की है, अने मैं कीकर करूं, अने कीकर काजूं, अने कीकर इने मैं पनाऊं, चिंता में पड़ गई। तो भगवान विष्णु भगवान विने मनोरी फेरे, जको उने काई करे के मनोरी फेरे जको उन बूढ़ी आत्मा ने बा तो गुड़ मंगावे, गुड़ मंगाई अने उने याद आवे तो के मारा भाई हेठ ने न्यूतो देन आ जाऊं के। वा, धर्मसो धरकोसो दोनों दादी पोती पाली जावे, पाली जावे, हाल विजयनगर आयो कोनी, हाल विजयनगर आयो कोनी, हाल विजयनगर आयो कोनी। वा यूं करने वो विजयनगर आयो, पाली गी जो आयो, तो वा काई कर्यो के हेठ री निजर पड़ी, कियो के मारी धर्म री बहन आवे के। हेठोणी ने कियो के हेठोणी के मारे धर्म री गंगा रे घाट मारी बहन नी बणी, जको मैं इने राखी बांधी, आ मारी बहन आवे के। वा रे वा पोती ने वा रे वा दादी आया। तो उने कोई तो बढ़िया आदर करी, कोई उने सेवा करी, अने कोई विने बैठाई, कोई बाजोट मंगायो, कोई गांव ने बुलायो, अने विने बढ़िया अच्छी तरह उने बत्ती जेली, बत्ती जेली, अने कियो के भाई तारीख बताई दे के मारे इग्यारस और बारस तेरस तो ही मारे ब्याव है भाई, अने मारे इने तारीख रो मारे ब्याव है, थाने आवणो जरूरी। वा तारीख बताई दी। हमें तारीख बताई, तो वे तो काई करियो, आया, आया बढ़िया मायरो, तो भगवान विष्णु भगवान विन हेठ रे मायने प्रवेश रे जावे, और भगवान विष्णु भगवान हेठ रे मायने प्रवेश रेने, धके विष्णु भगवान आवे, आवे तो इने हेठाणी ने, वो तो धके विने देखे, आ हेठाणी ने हेठ ने हेंग घरा आवे, तो बढ़िया कोई तो रथ लेन आवे, अने कोई गाड़ियों, कोई मोटरसाइकिलों, सब गाँव हिगरी, अने विने लेन आवे। तो धके देखे तो वो भगवान विने हेठ रे मायने प्रवेश रे जावे जको हेठ धर्मात्मा अच्छो बढ़िया भगत जको उन प्रवेश रे जावे, तो धके देखे तो उने कोई वे थाम रुपियोड़ा ने गोचा ने घड़ा ने एड़े झूपड़ी ने देखे, तो विष्णु भगवान काई करे कि एक पल रे मायने उने नवखंड महल बनाई देवे, महल बनाई दे नवखंड, और बढ़िया विने कोई बढ़िया व्यवस्था रे जावे, एक पल रे मायने व्यवस्था रे जावे। अबे वे बरातिया आवे, बरातिया आवे तो कोई तो स्वागत करावे, कोई बढ़िया उने अच्छी तरह बढ़िया ब्याव करावे, अने कोई उने हीक दिरावे, वो हेठ हीक दिरावे, वो सब भगवान कर रिया वे तो भगवान प्रवेश रेगा उन हेठ रे। अब यूं करने वा धर्मसो धरकोसो उने हीक दिराई देवे, ने कार में गाड़ी में बैठाई, अने उने के ले जाओ भाई, पनाई पोताई ले जावे, तो वा बीनणी जावे, तो उने धके घर कोई थाकोड़ो रेवे नी। वा कोई करे कि क्यों अतने उधारो लान काम करे जड़ो घर। पण अबे देखो अबे यूं जे, अबे धके जावे जको कियो के मारे पड़ोसी कन उधार लेन आई, कियो भाई मने थोड़ा चावल दो उधार, मैं पाछा थाने दूजे दिन दे दूं। जाए पर उधार लाए, चावल बनाए, मीठा चावल बनाया और लापसी बनाई और उने कियो के किनी थे मारी बीनणी ने पल में ठा मती पाड़जो, मैं थाने दे दूं। वा सा, वा काई करियो नेम धर्म वाली, सुबह आपरे टेम माथे पाछी बेगी उठी तो तारा तारा हिनान करियो। वा दादी कियो कि भूलजे मती भगवान ने, विष्णु भगवान ने, तू जाए ने आपरो नेम धर्म रो पालन करजे, अने तू भूल जाला, पण विष्णु भगवान री मेहर है। वा जाए परी, अने वा तो वा विने नेम धर्म काम करे, तो भगवान विष्णु भगवान उनी मेहर सुने, तो वा पूजा करने निवड़े, अने कियो के आ मारे प्रसाद है, जको थोरे आड़ोसी पड़ोसी सबने बांटना हो, बांटिया हो जाए। आ हाउजी ने मेले, कियो अबार तो उधारो लेन गया मार कनूं, ए प्रसाद बसने आएगा। प्रसाद बसने जावे, जिते तो उने घर रे मायने हैंग बात राई, लेवने ढूक जावे, ठाठ। वा जाए परी पाछी आवे, आइन पाछी आवे के अटने ओ पड़ियो, अटने ओ पड़ियो, अटने ओ पड़ियो, कियो इतो कटू आएगा? इतना अबार थोड़ी देर तो हाई के बीनणी ए कटू आया? के भगवान री मेहर है, सब रही, भगवान सब करी। वा दूजे दिन बेगी उठी ने बेगी उठ तारो तारो हिनान करन भगवान विष्णु भगवान री कथा करी। और भगवान बड़लो हेंचो, पीपल हेंचो, तुलसा हेंची, सब आपरी नेम धर्म वो सब करिया। तो भगवान विने बेर मेहर करी। अबे वा, जो वा भगवान री सेवा करे, जो उने आगे दिया पाछो पड़े, कोई बात री उने कमी नी रेवे। घर रे मायने नादानी, जो कवे तो हैंग मातबर रे उन ढूकगा। हमें कियो के भाई अड़ोसी पड़ोसी ने ठा पड़ियो के भाई के हाँ, ये गरीब हता। जका बीनणी आया पछे अण घर रे मायने हैंग बात रे ठाठ है। कहियो, थे कटू लाया? कोई आड़ बाड़ी, फाड़ बाड़ी, कटू लाया? कियो भाई, मैं तो कटू ही की नी लाई, अने कटू ही की नी करिया, मारी बीनणी नेम धरवाणी। के काई करे? के सुबह तारो तारो तो आए, हिनान करे बेगो, दिया करे, बत्ती करे, मिंदरो जावे, गौ माता री सेवा करे, भक्तों ने भोजन करावे, आयोड़ा संत है जिको ने भोजन करावे, अने आ तो बहुत ही ज्ञानदारी है। जको मारे सब बींदणी रो नेम धर्म हैंग अलग है। जणे वा कियो के आ तो बढ़िया वास्तव में, और ही बढ़िया। कियो के बींदणी कने कियो के आपा ही हालो के थोड़ी थोड़ी घड़ी घड़ी बैठ ने शिक्षा लेवा। तो वा तो बैठे, तो वा तो विनी कथा करतोड़ी उठे ही कोनी। हैंग आड़ पाड़ वे जावे, बे बहन वा जो कथा करे, जो कथा हुण हुण जावरी। तो वा तो काई करे, अबे वा करतो करतो 12 महीना रिया, 2 साल रिया, 3 साल रिया, उने यूं री भगवान विष्णु भगवान मेहर करी, नवखंड महल बणाई दियो और होना चांदी घर रे में कोई बात री कमी कोनी। जको आगो दियो पाछो पड़े उण घर में। अबे काई करता करता कियो के भाई के कोई बात री कमी कोनी, जको काई है के नी तो मैं, वा बेटा री बू केवे, नी तो मैं आड़ बाड़ी, नी फाड़ बाड़ी, कठे ही मैं की नी गी। अने मैं तो भगवान विष्णु भगवान री ठेठ हूँ ठेठ तक भगत हूँ। जको सब भगवान रा करियोड़ा रेवे, जको भगवान मने देवे और मैं छप्पर फाड़ ने लेऊं। जको मैं तो काई करियो के भगवान री सेवा करूं, इदक में आवे तो मैं नावूं जको नावूं ज हां। ए तो 3 साल हूँ आवे ने 3 साल हूँ मैं नावूं ज हां, पण मैं तो हमेशा रो ही नेम है मारे तो। जको आ कथा है बहुत ही पुरानी, जको आ कथा आपरे हुणनी जरूरी है। हमारो अधिक मावो लागोड़ो है तो इने धके धके इण कथा ने आ रोज री हुणनी, अने आ रोज री कथा है, हमेश री धके हूँ धके शेयर करनी और आगे हूँ आगे लाइक करनो। जो भगवान विने दादी ने और पोती ने विष्णु भगवान टूटा, ज्यों अपने ही भगवान विष्णु भगवान टूटी और अपने ही मेहर करी। जको आगे हूँ आगे इण वीडियो ने आप नवा जुड़ियोड़ा रो तो आगे हूँ आगे शेयर करजो और लाइक करजो। और बहुत ही बढ़िया कथा है। अने आप ही जय विष्णु भगवान की जय हो, भगवान इदक बाबा की।